Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. आज एक स्पेशल मीटिंग आपलेली because of counselors that day on the आमगेले ऑर्डिनरी मिटिंगाचेर तेणेन आमकां कितें जालें लेबरर्स डेली वेजीस लेबरर्स आमगेले आहाय ते वर्कर्स आनी कॉन्ट्रॅक्टर्स आहाय ते पगार घेता ही विदाउट वर्किंग. सो आयज आमी ताका आपयला कित्याक टू इन्वेस्टिगेट आनी आमी सगळे सेक्शनान आमगेले सॅनिटेशन सेक्शन तुगे रोड गँग सेक्शन गार्बेज सेक्शन आनी आमगेलो सगळे सेक्शन आयज हिंगा आपयला सुपरवायझर आपयला सगळे वर्कर्सांकूय आपयला आयज टू टेल देम दॅट विदाउट वर्किंग वी वोंट गिव यू द सॅलरी म्हणून. ताका आतां आयज ऑफिस आमगे ते ऑफिसां आतां सॅटर्डेचे ऑफिस ओपन आसता डेली वेजीस कम टू वर्क बट हिंगा कंप्लेंट आयला फ्रॉम द पिपलाची कंप्लेंट आयला काउन्सिलराची कंप्लेंट आयला ते हाली सायन मारता ही आनी सायन मारून घरा वयता ही दे डोंट वर्क ऑन सॅटर्डेज. So that this investigation I want to do. I asked all the supervisors, all the in charge who are there, all the section in charge to take action. Those are taking salary without working. So I'll be very strict on this. कित्याक आमकां कंप्लेन आहा खूब कितें आसता पगार ही थोडे एबसंट आसता ही एबसंट आसून पुद्यान ही ते पगार घेता ही. नाव ऑन दीस इन्वेस्टिगेशन आमगेले सुपरवायझर सांगला सी दॅट हू इज नॉट वर्किंग will not get salary.